की। शिव मेरी जिंदगी है, शिव मेरी हर खुशी है, तू ही राम, तू ही श्याम, तू ही गणपति है। शिव मेरी जिंदगी है। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोलिए राधा रमण भगवान की जय हो। राधे मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन की वास। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो। लाल रे लाल जैसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। बोले हनुमान महाराज की जय हो। गजानन भूत गणाधिसेवितम्, कपीत जम्बू फलचारु भक्षणम्, उमासुतं शोक विनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। बोले लंबोदर भगवान की जय हो। सुनो विनती हमारी, करके मूसक की सवारी, अपने भक्तों के घर कभी आ जा। गणपति गण राजा, ओ मेरे गणपति गण राजा। चलो, सब लोग ताली बजाना है और ताली बजाते हुए गणेश जी की वंदना करबो। बोल लंबोदर भगवान की जय हो। सुनो विनती हमारी। मेरे गणपति गण राजा, मेरे गणपति गण राजा, मेरे गणपति गण राजा, मेरे गणपति गण राजा। सुनो विनती हमारी, करके मूसक सवारी, सुनो विनती हमारी, करके मूसक सवारी, अपने भक्तों के घर कभी आजा। ओ मेरे गणपति गण राजा, ओ मेरे गणपति गण राजा, ओ मेरे गणपति गण राजा, ओ मेरे गणपति गण राजा। बोलिए लंबोदर भगवान की जय हो। तो कण कण आतुर हो जाता है लेने सृजन का पावन नाम। तो कण कण आतुर हो जाता है लेने सृजन का पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक श्री राम। बोलिए राजीव लोचन भगवान की जय हो। आवो, पावन गांव, पावन भुइयां, पावन माटी, पावन धरा, पटेवा के जम्मो नर अउ नारी, जेन मानस गंगा ला लानेन करके मेहनत भारी, पइयां परत हों चरण कमल ला सबके आरी पारी। अउ का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भागीरथ प्रयास करके ए मानस गंगा ला लनइया आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भैया, करुणामयी ममतामयी महतारी हो, मोर दुलारी बहिनी, लव-कुश के समान नान्हे नान्हे बाल गोपाल, इहाँ के वरिष्ठ जन माननीय सरपंच, उपसरपंच, पंच पटेल महोदय जी, अउ आवो अपन ओजस्वी तेजस्वी प्रखर वाणी से पावन मंच ला गति प्रदान करइया परम सम्मान्य संचालक गुरुदेव जी, अउ हमर ये नान्हे आवाज ला, ये बेसुरहा आवाज ला विराट रूप में दूर दूर तक पहुँचइया माइक मास्टर महोदय जी, अउ यूट्यूब चैनल के माध्यम से सबो जगह कार्यक्रम ला प्रसारित करइया हमर यूट्यूब चैनल वाले भैया मन के पावन श्री चरण कमल में, आप सबो जन के श्री चरण कमल में मंगल माधुर्य महिला हरि कीर्तन व मानस परिवार गुरामी गरियाबंद के सबो सदस्य मन के डहर ले सादर प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। अब आज आप मन के गांव कतिक सुंदर लागत हे, लागत हे नहीं? लागत हे कि नहीं कथों? लेकिन मुड़ डोलाए करो ना, को कनी। लागत हे? अब अब्बड़ दूरिहा दूरिहा म काबर बइठे हो कथों वो? जाना माना बीच बीच में थरहा लगाबो कहे बरोबर। राम रामायण में छट्टा, नाचा गम्मत में डट्टा, इही कर पट पर के झांकी लावन दे। मान जा, अइसे चालू होही तान भई गे। नहीं, त आगू घुच नहीं हो, मोला नहीं दिखत हे कथे, अउ रामायण में जतका हो सके पाछू में बइठी, आगू में आके नहीं बइठी। आवो, कतिक सुंदर लागत आप सबके गांव ह। अइसे लागत इही अयोध्या का, इही मथुरा का, इही काशी का, इही वृंदावन का लागत हे नहीं? अउ लागही काबर नहीं दाई हो। जिहाँ राम के कथा होथे, जिहाँ भगवान के कथा होथे, उहाँ सकल तीर्थ के वास हो जाथे। कि गंगा, जमुना, सरस्वती सबो एक जगह सकला जाथे, अउ प्रयागराज धाम बन जाथे। त आज आपके गांव ह ना पटेवा नहीं रहि गे, का बन गे हे? प्रयागराज धाम बन गे हे। अब इही प्रयागराज धाम में हमू मन ला भगवान के कथा के अवसर मिले हे। जे राम के कथा, जे भगवान के कथा ला स्वयं शेष महेश, रमेश, दिनेश, गणेश कोनो नहीं कहि सके, ओला हमन आन जीव पावर का जाना। जेला भगवान भोलेनाथ नहीं जान सकिस, तेला ए जीव का जान सकथे दाई हो? तभो ले आप सबके आशीर्वाद ले, भगवान के कृपा ले आवो, रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड में चर्चा करबो, दोहा नंबर 12 में। अउ ओकर ले पहली विशेष धन्यवाद देना चाहूँ मैं हमर पटेश्वर गुरुदेव जी ला, जेकर संयोजन में ये पावन मंच सजथे। अभी के नहीं, बहुत दिन से सजाथे, काबर तीन चार बार तो मुहिल हो गे आवत। अब रोज हर साल नहीं बलाए, 2 साल, 3 साल, 4 साल के गैप में आथन, त 3-4 साल तो हम ही मन ला हो गे आवत। मतलब कब के मंच सजाथे, तो भैया कहे जाथे, राम कथा बोलइया कमी नहीं हे, ना राम कथा सुनइया कमी नहीं हे। ध्यान दो दाई, रामायण कोई मन पढ़ही, सुनइया मन आही कि नहीं आए? आही ना? त न राम कथा बोलने वाला कमी हे, न राम कथा सुनने वाला कमी हे। तो कथे भैया काकर कमी हे? तो किहिस गा राम कथा करवाने वाला कमी हे। एक बार जोरदार ताली हमर आयोजक परिवार मन बर हो, जेन अतका सुंदर आयोजन ल रखे हे। भाई, पैसा मांगबे, पैसा देना कोई बड़ी बात नहीं हे। चौर मांगबे, धान मांगबे, ना अन्न मांगबे, कोई बड़ी बात नहीं हे, दे दिही आदमी। 1 किलो मांगबे, 2-3 किलो ढकेल दिही, नहीं, लेकिन समय मांगबे त कोई देने वाला नहीं हे। तो समय निकाल के राम कथा सुने बर बैठे हो, ओकर लिए आप सब ला हृदय से धन्यवाद हे। आवा, दोहा नंबर 12 में चर्चा करबो, जहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे का, नाम मंथरा मंदमति, चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि धरी, कहि श्री राम केरी। अजस पेटारी ताहि धरी, कहि श्री राम केरी। नाम मंथरा मंदमति, चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि धरी, कहि श्री राम केरी। मंदमती चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गहि गिरा मति फेरी। अउ ए पावन प्रसंग दाई, अउ पावन प्रसंग के भाव गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे का कि मंथरा नाम के कैकई के मंद बुद्धि दासी जेन हे, आज मंद बुद्धि दासी रथे अउ अपयस के पेटारी बना करके माता सरस्वती जेन हे, ओकर बुद्धि ला फेर करके चले गे। ए पावन भाव। अउ अब ये पावन भाव ला चर्चा करबो, इही लेकर फरियाद देख, वास्तव में का होथे, कइसे होथे। राम जी के शादी तो हो गे, नहीं, अब एक बार आगू बढ़े हे कथा, नहीं, अउ आगू बढ़े त ए डहर बनवास के कथा आथे, तो अब इही चर्चा करबो। ओकर ले पहिली चलो जोरदार जयकारा लगाना हे। चलो निवेदन, एक कन इको ल कम कर भैया, व्याख्या देर कम कर देबे ना। श्री राम, जय जय श्री राम, बस रहा। चलो हाथ उठाना हे। जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव। ले टांगो ना, जिकर मन कर हावे ते मन टांगो, नहीं हे ते कइसे कर डारे। हावे? हाँ, चलो टांगना हे। जेकर हाथ ज्यादा ऊपर तेला भगवान ज्यादा दिही। सब ला ज्यादा चाहिए ना। ए डहर ला मत देखो, ए मन सब आधा वाले। चलो निवेदन, जान तहूँ बैठबे, तोला पॉपकॉर्न देहूँ नहीं। तोला? हाँ, चल जाके बैठबे, हैं? तिही चाबे गा नी कैमरा में। हाँ, ले चल। अउ चलो जयकारा लगाना। बोलिए राधा रमण भगवान की, बोल शंकर भगवान की, बोलिए अपने अपने माता पिता की, बोलिए अपने अपने गुरु गोविंद की, बोलिए अपने अपने घर वाला की। चल बढ़िया हे। घर वाला केहेंव ना, त कई झन बहिनी मन बिना बिहाव वाला हे, कर कहाँ घर वाला हो, अउ कई झन दीदी मन टांगे रहिथे, मन अइसे करी, रात दिन थुथरत रहिथे, कर जयकारा लगाबो। नहीं, अब ये मन तो खुदे घर वाले हो, करो कहाँ घर वाला। त घर वाला केहेंव त ध्यान दो दाई हो, शरीर एक ठन घर हे, अउ शरीर के भीतरी में बैठे कोन? ईश्वर अंश जीव अविनाशी। कोन बैठे? त कथे ईश्वर के अंश जीव बैठे। मैं ओकरे जयकारा ल केहेंव। अउ खैर तुमन अपन अपन घर वाला जयकारा बोलहू तब फब जाही, बनही नहीं, बनही ना। काबर? नारी मन बर पति हा का हरे कथे? कोन हे राक्षस कथे ते? नारी मन बर पति हा देवता हे कहिस गा। एकरे सेती लक्ष्मी मैया रात दिन पूजा करथे, रात दिन भगवान के गोड़ ला चपकत रथे। फोटो में देखबे दबातेच रही, सीरियल में देखबे ते दबातेच रथे। लक्ष्मी माता के फोटो ल एको दिन दूसरा वाला देखे हो दाई हो? देखे हो का? लेन सुरता करो ना, बताही तेला 501 रुपया के इनाम दिए जाही, अउ ओ इनाम ला समिति वाला मन दिही, वो हमर का जाही। कते दिन के भुला गे हो का? लक्ष्मी पूजा दिन, लक्ष्मी पूजा दिन लक्ष्मी माता के फोटो लानथो, त ये हाथ में धन वर्षा वाला लानथो, धन गोड़े चपके वाला लानथो, वहू दिन कते वाला लानथो? ये वाला लानथो ना, फोकस निकले वाला, मोरो निकलथे, फेर वो पानी कांजी में सरधा गे। नहीं, अउ बाकी दिन दबातेच रहिथे। काबर? नारी मन के एके ठन धरम हे, कहिस का? एकहि धरम एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। नारी मन के एके ठन धरम हे के का? त पति के चरण कमल के सेवा करना। एक घांव रघुपति के पूजा नी करहू त बन जाही। मैं नी कहा तो मत करो कहिके, लेकिन नहीं करहू तभो बन जाही। फेर पति के सेवा नी करहू त बनने वाला नहीं हे। हाँ, फेर बने पति के भाई। एती ल सुनो दीदी, एती ल देखो न, please look at me। मोर कोती ल देखो कथों। बने पति गोड़ हाथ ला दबाहू, अउ पी खा के तक ढटुल चपक दो। गड़बड़ा जाही का? नी करना हे, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। चाहे वो कइसनो रहय, पति हा देवता हे के, हाँ, लड़ंग लिड़िंग करत ले घला ही तभो ल पति देवता चे। चलो आओ, अपन अपन मुख अरविंद ला पवित्र करते राम कथा रस पान करबो दाई होई। तुमन पहिली गाहू तन हमर बाबूजी मन गाही, तुमन पहिली, लेडीज फर्स्ट। अउ पाछू डहर अब्बड़ काबर बइठो, आगू डहर आके बइठो ने, कतकनी बने लागे। जादा मन थरहा लगाबो कहे असन छोड़ दे हो दाई। आगू डहर आओ, आगू डहर आके बइठो। अउ चलो, बढ़िया गाना हे, माता मन पहिली तन हमर पिता मन। चलो निवेदन हे दाई। राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। हाँ, तुरते भंडारा डहर लेगे के लइक हावे। नहीं, एक कनिक आवाज ला बढ़ाओ ना, चलो ना। एक कनिक अउ। राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। हाँ, तुम्हार आवाज एक आध कन बाढ़े रहतिस ते पंडाल उड़ा जाए रहतिस अभी, नहीं? चलो, हमर बाबूजी मन के पारी, हमर भैया मन के, तुमन चुपे रहू दाई। हाँ, चल, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। तुहरो ल कमती हे, एकरे सेती का नाम राशन कार्ड ले कट गे ते। त चलो, सब ल मिल के भजन करना हे, आई। ओ दे कैमरामैन देख फोकस करत हे। कइसे मोर धरोहर वाले हरस का? हाँ, चल बढ़िया, सुरसा बांध हम घलो करे रही। हाँ, फेर फोटो ल दूसरा के डार दे रही। हाँ, बाकी मोर ला डारेस बाद में। चल बढ़िया हे। अब भैया के यूट्यूब चैनल ला ना बढ़िया बटन वटन ला उहाँ चपक दू, नहीं लाइक वाइक कर दू, अउ सब झन शेयर घलो करू, तब तो दिखहू तहू मन हा। कोचा को देखना रे, भजन करना ते नहीं दिखत हस इसे की। चलो निवेदन कहना हे का, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। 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 वृंदावन कहाँ दूर है, खाटू श्याम कहाँ दूर है। वृंदावन कहाँ दूर है, खाटू श्याम कहाँ दूर है। वृंदावन कहाँ दूर है, खाटू श्याम कहाँ दूर है। वृंदावन कहाँ दूर है, खाटू श्याम कहाँ दूर है। ये तो तेरी नजरों का कसूर है। राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। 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 राधे राधे। श्याम से मिला दे। सब ला कहना हे, श्याम से मिला दे, आराम से मिला दे। चलो, राधे राधे। कोन हे चाहा पिया दे कथे ते? चल बढ़िया हे। बोलिए राधा रमण भगवान की जय हो। आओ, पावन प्रसंग में चर्चा करबो, दोहा नंबर 12। नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। ये पावन प्रसंग। अब आवन मंथरा, अउ मंथरा कोन हे? त मंथरा कैकई के दासी, नहीं, कैकई के दासी हरे मंथरा। अउ मंथरा दहेज में आए, कामे आए? दहेज में आए, नहीं, तेकरे सेती कथे, तेकरे सेती कथे दाई हो, एक तो दहेज लेना मत, बिहाव नइ होहे ते मन चेत जाए रहा। एक तो दहेज लेना मत, अउ लेवत हो त बने चेक कर ले कि सही में हेवे कि नहीं हे से। अब मंथरा जने कैकई के दासी जन दहेज में कैकई के संग में आहे, आज भगवान राम जन हे, परमात्मा जन हे, धरा धाम में अवतरित होगे। अउ भगवान राम ला राजा दशरथ जी महाराज जन युवराज पद देहूं कहि कहत रहे ना, युवराज पद में बैठारहूं कहि कहत रहे। अब युवराज पद में बैठारहूं कहि कहत, त देवता मन घबराए गे रहे, कइसे करबो गा? काबर? अब वहां भगवान ला तो वहां युवराज पद दिही, तब बाकी जीव कल्याण कइसे होही जी? भगवान काबर आए? तो कथे, जब जब धरती में पापी का अधिकार होता है, प्रभु तार लेता है, अवतार लेता है। जब जब धरती में पापी मन के अनाचार बढ़ही, भगवान जनम धर के आही, कोई ना कोई रूप में जरूर आ जाही। तब भगवान हा यहाँ जब जनम धर के आहे, तो सबके कल्याण के लिए आए। अब भगवान अगर अयोध्या नगरी में युवराज पद में बैठ जाही, तो बाकी जीव के कल्याण कैसे होही, बाकी जीव के कल्याण कैसे होही? तेकर सेती देवता मन जाथे, भगवान कैसे करथस प्रभु? देवता मन कथे, नहीं भगवान, अइसन में नहीं बने। त काकर कर चल दिस? माता सरस्वती कर चल दिस। सबो देवता मन माँ सरस्वती कर चल दिस। अब माता सरस्वती कथे, मैया, एक काम करे लागे दाई। का? राम जी के राज तिलक होवइया हे, तेला तोला रोके लागे। माता सरस्वती घला कथे, कैसे देवता हो तुमन? अरे उच्च निवास में रथो, लेकिन सोचत नीचता ला हो। कैसे? अरे काकरो आगे बढ़त ला तुमन नहीं देख सको का? लेकिन आज देवता मन कथे, नहीं मैया, एकर से आप ला कोई प्रकार के दोष नहीं लगे मैया। जा मैया, हमर काम ला कर दे, ए राम के राज तिलक ला रोक दे। कैसे? आज माँ सरस्वती जेन ह स्वयं ज्ञान के देने वाली हे, स्वयं दुख देने वाली बन के पहुंचत हे कहाँ? अयोध्या नगरी में। यदि वही समय में भैया, यदि आवन लागे भाई, यदि वही समय में भैया, यदि आवन लागे भाई। माता सरस्वती भैया, यदि आवन लागे भाई, यदि राजा दशरथी भैया, यदि आवन लागे भाई, यदि वही समय में भैया, यदि आवन लागे भाई, यदि वही समय में भैया, यदि आवन लागे भाई, यदि राजा दशरथी भैया, यदि आवन लागे भाई, यदि राजा दशरथी भैया, यदि आवन लागे भाई। यदि राजा दशरथी भैया, यदि आवन लागे भाई, यदि राजा दशरथी भैया, यदि आवन लागे भाई। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। बने लगाए करो जयकारा। अब आज ले लगाना छे 3 दिन ले, नहीं, अउ सुरुज में कोई चार्जिंग ढीला हो गया तो आगू डहर कैसे होही? त बढ़िया हे, अपन आप ला बढ़िया चंगा बना के बैठना हे। अब भगवान के दरबार में आहा ना, त अइसे थोथना लोरमा के नहीं बैठना हे, बने मुस्कुराते हुए रहना हे। भगवान ला मुरझाहा फूल पसंद नहीं हे, खिले खिले फूल पसंद हे। एकर सेती मुस्कुराइए, बड़े अच्छे लगते हैं। नहीं, बोलिए राधा रमण भगवान की जय हो। माता सरस्वती स्वयं दुख देने वाली आकर के बैठ गए अयोध्या नगरी में आके। अउ आज तक काकर मति ल फेरों कथे, सब तो राम राम वाले, सब राम दल के हरे। अब काकर मति ल फेरों, त काकर मति ल फेरी? कोन बहिरी डहर ले आहे? त आहे कोनो मंथरा आहे। त एक काम करथों कइसे, मंथरा के बुद्धि ल फेर देथों कइसे। अब मंथरा के बुद्धि ल फेरिस, त मंथरा के बुद्धि ल काबर फेरे? काबर के मंथरा पहिली ले विकलांग हे, अउ जे पहिली ले विकलांग हे, ओकर अंदर कुविचार ला डालना कोई देरी नहीं लागे, समय नहीं लागे। एकर सेती आज मंथरा के बुद्धि ला फेर दिस माता सरस्वती जेन हे, अउ मंथरा के बुद्धि ला फेर के चले गे। आज मंथरा के जइसे बुद्धि ला फेरिस, मंथरा देखे, का देखिस कि राज तिलक होवइया हे, राज तिलक के तैयारी होथे। अउ ये मंथरा काला कहिथे गा? मंथरा, ये मन के थरहा कथे, अपन मन के थरहा दूसरा डहर बोवत उही हरे मंथरा, नहीं? अउ ये मंथरा हे ना, आप रामचरित मानस कइसे पलट पलट के देख डारो, सबके मरना लिखा हे, नहीं? बाली के मरना लिखा हे, रावण के मरना लिखा हे, लेकिन कोनो जगह देखबे त मंथरा के मरना कोनो कर नहीं लिखा हे। मंथरा आज भी जिंदा हे। अउ कइसे जिंदा कथे? त रामायण के मंथरा वाला बात नहीं हे। अउ मंथरा कहे ले कोई नारी विशेष नोहे दाई। हाँ, कई झन मन कहि देथे त नारी विशेष नोहे। ये मंथरा पुरुष के अंदर घलो पाए जाथे। अब कइसे? तुंहर घर आगी मांगे ल नहीं आए पहले, अब तो सिरा गे आगी वाला किस्सा हा, अब तो सब घर गैस हो गे, नहीं? त तुंहर घर आगी मांगे ल नहीं आए, तुंहर घर में आगी लगाए ला आवत हे। कइसे का? तोर घर में आगी, अउ तोर घर में आइस, त त मान लो के बात ते ह नइ आस, तोर बहू एके झन हावे, त तोर बहू ल कही, "ते बने गोठियाथस रे, तोर गोठ अब्बड़ मीठ लागथे," कही। अउ अब ओकर तोर बहू कर बइठही, अउ तोर बहू कर बइठ के कही, "काला बताबे फलानी, मोला अब्बड़ दुख लागथे रे।" काहे? तोर सास कथे, "बहिनी, हमर घर बहू सुत्तेच रथे, कहींच ला नइ कमाय," कही कथे या। तुमन काबर उकर मन सर रथो? सुनत रहू कइसे होथे मंथरा। ते काबर उकर मन सर रथस रे? तुमन एकात कन नानचुन टीन में तिपो लेते अउ दूनों परानी खा लेते। कोन ला भड़कावत हे? बहू ल भड़का दे। मान लो बहू ह नइ हे अउ सास घर में हे, त ओ सास ला भड़कही। कइसे? सास ला भड़कही, "यही टारी फलानी, तोर बारे में सुनथों या, ते मोला कइसे लागथे या, कइसे हो गे?" अई तोर बहू कहाय बहिनी, का कहाय? हमर सास रात दिन किंजरत रथे वो, एक ठन आड़ी काड़ी नइ करे। ये दे। कोन ए? इही ल कथे मंथरा, एती के ला, एती दोनों झन ला लड़वात हे। त देखो, इही ल कहे हे मंथरा, हाँ, जेन ह तोर घर में आगी मांगे ल नइ जाय, बल्कि तोर घर ला आगी लगा के आही, इही हरे मंथरा के। अउ आज भी मंथरा हावे, तेकरे सेती के कोई नारी विशेष ला मंथरा नइ कहे हे भैया, ये पुरुष के अंदर घलो ये मंथरा के स्वभाव जेन हे, वो पाए जाथे। एकर सेती इही लगे, त मंथरा कबे कई झन नारी जाति ल कहि देथे, हाँ, ऐसे कोई बात नहीं है। त ये मंथरा हे। अउ मंथरा जब भी यहाँ से, जब से यहाँ आए हे, आज मंथरा ला कथे तो भेद बुद्धि हे किस मंथरा। अउ भेद बुद्धि कइसे? आ देख ले, देखा थे नगर ला सजाए जाथे, अउ नगर ला सजाए जाथे बढ़िया, आ तोरन पताका लगाए जाथे, राम के राज तिलक होवइया हे, अउ राम के राज तिलक होवइया हे। आज पूरा अयोध्या नगरी में जेन हे खुशी के लहर छाए हे, काबर? राम ला युवराज पद ला देना हे। हाँ? ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना, ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम, ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम, ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। बजान वो बजाए लगथे कि रोटी ठक ठक जमात हो दई। अतक पान में कहाँ बाजी? माने चर्रत चर्रत बजाओ। मैं मीठी मीठी नहीं कहा, मीठी मीठी तो ये दे। हुल्लू पुल्लू कदे कला प्यार करे कस बाजी। आवाज आही? नहीं आए। तो चलो बढ़िया चर्रत चर्रत बजाना है। तुमन कहा तो ना, टारिया जे मंडली आथे ते ताली बजाल करथे। जे मंडली आथे ते भजन गायल करथे। ऐसे की कहा था? नहीं। तो देखो कलयुग में दुए ठन सार हे का, एक राम के नाम लेना और दूसरा दान करना। तो राम के नाम ले बर हमर मन कर समय नहीं हे कथे, नहीं। एक घड़िया दो घड़ी पुनिया धुकिया, तुलसी चर्चे राम के कटै कोटि अपराध। ज्यादा समय नहीं हे, अदत्ती कनक भर घलो भगवान के नाम ले, तो हमर मन कर ओतको अकन समय नहीं हे, तो का करना चाहिए? जतका हो सके दान करना चाहिए। मैं नहीं कहा था मुहिच ला करो ऐसे कह के, लेकिन दान करना चाहिए। दान करबे त घर के धन नहीं घटे कथे दीदी हो, उल्टा घर के धन बाढ़थे। अउ इही समय बेरा म जे दान करथे, ओकर आते हुए काल घलाव कट जाथे। एकर सेती दान करना चाहिए। त नहीं घुमाथे का उधर कापी पेन वाले मन, कापी पेन वाले मन हा लिखवा हो कथो। बोलिए बांके बिहारी लाल की जय। चलो सब ताली बजा के कहने का, जे बोलही जय, ओकर पाप के गठरी गय, अउ जे नी बोलही जय, ओकर मुड़ के चुंदी गय। बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ, चल अइसने करे रहने अउ बजा लेन टांगो ना। हाँ, स्टैंड अप हाथ ला करना हे, आई? अउ बीच के मन कइसे करथे वो? कोचकोन देथे ओ मन ला। हाँ, हाँ, ये दे, यहू मन टांगिस। चलो, अब कहना हे का? ये पापी चोला ला तार, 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना। कृष्ण कन्हैया लाल की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बने लागिस? त इही ताय, आनंद लेना हे अउ कहींच नहीं। हाँ, दुनिया में रोवइया कमी नहीं हे, दुनिया में रुलाने वाला कमी नहीं हे। हमन काकरो हाँसे काम आवत हन, ये सबले बड़ी बात हे। नहीं तो चलो अब आज राजतिलक के तैयारी होत हे अउ राजतिलक के तैयारी होत हे मंथरा देखे। अउ मंथरा जइसने देखत हे तोरन पताका सजाए गे हे, मंथरा देखिस अउ मंथरा देख के आज आग बबूला होवत रहे ना, आग बबूला होवत हे। अउ कइसे आज मंथरा जेन हे, वो विचार लगाय कि वास्तव में राजतिलक ना, आज राजतिलक होवत हे। त कथे सब झन मंथरा पूछथे, मंथरा पूछथे सब ला, "इहाँ का होवत हे गा, इहाँ का होवत हे गा?" त मंथरा ल बताथे, "तें नी जानस मंथरा, काय, का होवत हे?" "या, राम के राजतिलक होवइया हे, राम ला युवराज पद मिलइया हे।" मंथरा जइसने सुनिस राजतिलक के बात ला, आज मंथरा के दिमाग खराब हो गे। आज विचार लगाय कि राजतिलक ला रोकन तो रोकन कइसे? ए राजतिलक ला कइसे रोके जाय? ए राजतिलक ला मैं का अइसे उपाय करों जेकर से राजतिलक ह रुक जाय? आज मंथरा विचार लगाय लगे ना। जे भगवान के लिए, जे परमात्मा जेन हे, सबके लिए जे ए धराधाम में आए हे, सबके लिए ए धरती में जेन हे, आज अवतार लेके आए हे, आज वही भगवान ना, वही भगवान जेकर राजतिलक होवइया रथे, वही परमात्मा ला आज सब चीज से दूर करे के लिए मंथरा हा आज देख कइसे षड्यंत्र रचे। जे परमात्मा के बिना हर एक जीव के जीवन जेन हे वो अधूरा हे, ओ भगवान ला आज दूरिहा करे बर मंथरा विचार लगाय कि वास्तव में ए राजतिलक ला मैं कइसे रोकों, ए राजतिलक ला मैं कइसे रोकों। आज मंथरा अपन कस मुंह लटकाय गे, काबर दिमाग तो खराब अइसने हो गे, राजतिलक के बात ला सुनिस, अपन कस मुंह लटकाय गिस, अउ काकर कर गे हे, माता कैकेयी के महल में चल जाय। अब माता कैकेयी के महल में जइसने जाथे, अब माता कैकेयी के महल में जाथे, मंथरा जेन हे हाँफत रथे, अब्बड़ ना होथे, कई झन मन ऊपर सांसी लेवत रथे, नहीं? हाँ। तब आज देख, अइसे हाँफत रथे, अइसे हाँफत रथे, जइसे सांप मन ह फूस फूस करत नहीं रथे दीदी हो। आई, ए दो अइसे, ए दिन देखो न, वो सांप निकले हे दे। नहीं, फूस फूस करत रथे, वइसने आज मंथरा हाँफत रथे। माता कैकेयी पूछिस, "कस मंथरा, का बात हे वो बता ना, ते अतका हाँफत काबर हस?" मंथरा कहीच नहीं कहे। कैकेयी फेर पूछिस, "का बात हे मंथरा, बता न मंथरा।" तभो ले मंथरा कहीच नहीं कहत हे। अब एकर बाद देख ले, माता कैकेयी जेन हे घबरा जाथे, "मंथरा, ते कहीं बतावत कइसे नहीं हस? अरे राजा महाराज बने हे कि नहीं हे ना? आज राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न एमन बने हे कि नहीं हे? कोई ला कहीं हो तो नहीं के, ते काबर चुप हस मंथरा, बता न मंथरा, बता न हो।" मंथरा तइसने घुसियाय रथे। मंथरा कथे, "आज ना, आज ना मैया, राम से बड़े अउ कोनो खुश होने वाला नहीं हे। राम से ज्यादा कोई खुश होवइया नहीं हे, राम से ज्यादा कोई खुश होवइया नहीं हे। राम के राजतिलक होवत हे, राम के राजतिलक होवइया हे।" कैकेयी मैया कथे, "मंथरा, वो राजतिलक काली होवइया हे ना, वो आजे हो जाय। देख, काली होवइया हे, वो आजे हो जाय, अउ तोला मन चाहा मैं तोला सब चीज दे दूं, ते जे मांग ले, ते दे दूं।" अउ अइसने कथे तहन मंथरा के दिमाग अउ खराब हो जाथे। वो आय काबर हे? नहीं, आय काबर हे? राम के राजतिलक कइसे रुके? अउ कैकेयी मैया का कहत हे? वो काली होवइया राजतिलक ना, ते वो आजे हो जाय। नहीं, हव, त वो बिगाड़े बर आय हे, त ये का कहत हे, आजे हो जाय, त वो मंथरा के दिमाग अउ खराब होथे, अब कइसे करों? नहीं, आज माता कैकेयी ला कथे, "देख माता कैकेयी, देख कैकेयी, आज राजा दशरथ तहूँ नहीं पूछे हे ना, तहूँ नहीं पूछिस, अउ राम के राजतिलक के तैयारी करे बर चल दे।" कथे, "तोला सबले ज्यादा प्रेम करथों, ते प्रिय रानी हस," अइसे कथे, "लेकिन तोला कहीं नहीं पूछे हे ना। आज देख ले, कौशल्या सन देख, कौशल्या कतका स्वार्थी आय, जे अपन बेटा ल युवराज पद में देवत हे ना, अउ तोला तोर लइका के चिंता नहीं हे।" काकर? तो कथे, "भरत के। तोला तोर लइका के चिंता नहीं हे, भरत के चिंता नहीं हे।" आज माता कैकेयी के अंदर में देखो कइसे बीजारोपण करत हे मंथरा जी। आज मंथरा के बात में नइ आथे माता कैकई ह, हैं? मंथरा के बात में कैकई नइ आवत कही, लेकिन मंथरा देख ले, आज झूठ-मूठ के आंसू गिरावत के कथे कैकई, ए कैकई, मोर से ज्यादा तोर लिए कोई सोचने वाला नहीं है। मैं तोर दासी जरूर आंव, लेकिन मोर से ज्यादा तोर लिए कोई सोचइया नहीं है। अब वो राम ह राजा बनही, कौशल्या रानी बनही, अउ भरत ह दास बनही, अउ ते दासी बन के बैठ जाबे, ते दासी बन के बैठ जाबे। आज मंथरा जे रे, ये झूठ-मूठ के आंसू ला माता कैकई करा देखावत हे, हाँ, तोर चिंता अब्बड़ करथों। त अइसने रोवइया मन के कमी नहीं है दाई, नहीं। सहीच के नी रोय वो, कोई मन सब दिखावच के रोथे, बने नी रोय। हाँ, आज जतका रोवइया ते मन केवल दिखावा के रोवइया हे। निक में बता, हमर कोती के सत्य घटना हे। एक झन आदमी ल 10 लाख रुपया बोनस पैसा मिलिस, के लाख? या लेन मुहूं लुलाम गड़ी कइसे करथव? के लाख? हाँ, 10 लाख, 10 लाख रुपया बोनस पैसा मिलिस। पति पत्नी जवान हे, पत्नी ओकर होशियार हे, पैसा ल देखबे त नारी परानी जीव सिव नी रहय, रथे दीदी? नी रहय। ये दे ले लेते हैं, वो दे ले लेते हैं, होथे मन हा। त अपन घर वाला ल कथे, "ये जी।" ओकर घर वाला कथे, "एको दिन ये जी नी कहत हे, मोला कइसे ये जी कहत हे?" अउ बाकी दिन पानी देन, "ओ पुष्पा, हेर के नी पिया।" अउ आज, "ए जी।" त नवा नवा बिकट मया रथे दीदी हो। सगईच मात्रा घला होय रही त मोबाइल में नंबर ला सेव घला करही, त कइसे करही बताओ? माय लाइफ, सुनत रहू, माय लाइफ। बिहाव होथे तहान माय वाइफ, एक झन लइका आथे तहान होम नंबर, अउ दू झन लइका आथे तहान रॉन्ग नंबर। नहीं, ये नवा नवा म अब्बड़ मया रही। ए जी, आजकल बताओ, माता मन तो पति ल घला पति असन नी कहय वो। कथे का दीदी हो? है, अपनेच के घर वाला ला, अपनेच के पति ला बेबी कथे। का कथे? बेबी, अइसे कथे। त वो 80 साल के पेट ला धर के निकला, 80 किलो पेट ला धर के निकलत ते बेबी हे वो। हाँ रे, अभी फूट ले गिरे हे, भियाम खेलो असन। हाँ, बेबी, अइसे कथे। हाँ, प्राणनाथ। का कथे? प्राणनाथ। त एकरो किस्सा हे। नवा नवा प्राणनाथ, एक झन लइका आइस तहान केवल नाथ। अउ सुनत रहू, एक झन लइका आइस तहान नाथ, अउ डोकरी डोकरा होबे तहान अनाथ। नहीं, त ये नवा नवा मया हे, त कथे, "ए जी," कथे, "का जी?" "चल न हमर बर गोड़ के ले दे।" गोड़ के लेवा डरिस। "चल न हमर बर कनिहा के ले दे।" कनिहा के लेवा डरिस। "चल न हमर बर नरी के ले दे।" नरी के लेवा डरिस। तहन वहाँ 10,000 के लुगरा लेवई दीदी, अइसे घेरा मार के बइठथे। का कथे उही वो? चम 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 चमकथे वो। का कथे? हाँ, वो दे लायचा, लायची ल जानत रहेन गा, लायचा। अब बिना लायचा के आजकल बिहाव नइ हो। काबर? एड़ा मस्त दूल्हा मन बर स्टेज बने हे, दूल्हा दुल्ही बर, त दूल्हा मस्त लानथे, ओकरेच बर लायचा लेवाथे वो, सुनत रहो। हाँ, दूल्हा लानही, दुल्ही ल अइसे, एती ल देख ना दीदी, अंगरी ल धरथे, देवाला। हव, ए अंगरी ल धरही, अउ मस्त दुल्ही ल घुमात लाथे, गोल गोल रानी, इता इता बानी। मैं कथों बने हे रे बाबू, अभी ते घुमा, 2-4 साल होही तहान वो तोला घुमाही। नहीं, अब वो लायचा कोई काम के नहीं हे वो, वहू कपड़ा का काम के दीदी? अब जिकर घर लायचा पहिनाथे, तिकर घर बाहरी वाहरी के जरूरत नहीं हे। वो खुदे घिरलत घिरलत रेंगाथे, ओकर बर स्पेशल एक झन धरइया चाहिए। त वहू कपड़ा कोई काम के नहीं हे भैया, जे हवा दे धुर्रा माटी सकेलत बाहरत रेंगत दे। नहीं, त का लेवई? लुगरा 10,000 के। अब फेर कथे, "चल ना जी, एक ठन मोटरसाइकिल लेबो, ते बने चलाबे, मैं तोर पाछू म बइठहूं।" अइसे कथे। त बैठइया मन हर कहाँ बइठथे दीदी, खतरनाक तरीका। एती ल देखो बतात, बिना प्रैक्टिकल के नी जमे वो। हाँ, ओकर घर वाला चलात हे, त अपन घर वाला खांध में अइसे करे रथे, "ये दे, ये दे, जानो मानो गाय म लादन डारे हे के असन, ये दे।" अउ कई झन मन अइसे करे रही, अइसे। हाँ, वो अपन घर वाला के चेथी म फंसही, "भले तुम झपा के मर जाओ।" हाँ, अइसने करे रथे। त देख, का लेवइस? मोटरसाइकिल लेवइस। अउ मोटरसाइकिल लेवाए के बाद कथे, "चल ना जी, एक ठन गाड़ी ले, एक ठन टीवी ले दे।" टीवी लेवइस, सब ला लेवइस दाई हो। तहन न वो 10,000 के लुगरा ल पहिन के देखत रहे। आ लुगरा ल पहिन तहन कथे, "हई, झमक ले लुगरा पहिन के आया।" नवा पहिरबे तहन घर में रहे नहीं भाई। कइसे दीदी? हाँ, ओकर कर जाबे मटर मटर, ओकर कर जाबे मटर मटर। हाँ, पहिनी त कथे, "आई, लुगरा त बने दिखत हे, फेर चुंदी मुड़ी अंते तंते रहे। अब का किया? त अब मेकअप कर लिया जाए। तब मेकअप करिस, ए दे वहू ल बतात हंव, भले मैं नी करों, करते हैं तो एकर ले ज्यादा सुंदर नी दिखते वो। नहीं, तब मेकअप करिस, ए दर्पण ए मान लो बात, ए दिल देखो मेकअप करत हों, ए दर्पण ए मान लो बात, त दर्पण ए, तब मेकअप कइसे करे बताओं, ए दिल देख दीदी, ए दिल। अइंठबे त निकलथे वो। हो गे मेकअप। अब मेकअप करे के बाद कथे बढ़िया दिखत हों यार। तब 3 दिन बाद ओकर गांव के मेला होवइया हे, लुगरा ल हेर के राख दिस, विही दिन पहिनहूं कथे। फेर विही दिन एक ठन घटना घट गे दीदी हो। ओकर घर वाला ल ना, ओकर घर वाला ल हार्ट अटैक आइस वो। तहन ओकर घर वाला ह मर गे कथों वो, खतम हो गे ओकर घर वाला। सब झन रोय, कइसे हो गे बेटा, कइसे चल दे राजा, ओला पता नी रहय। ओकर संगवारी मन कथे, चल ना या, कथे, कहाँ या? नइ हे रे, कथे, कोन हे? तोर घर वाला ह नइ हे। ओ कथे, मरे बर मरे, फेर 10,000 के लुगरा ल पहिनान दे रथे। गय रे, सफेद लुगरा ल पहिनही किहिस। चल तोला रोय लागी किहिस, रोय लइस। अउ आथे ते मन पड़ पड़ के रोथे, अउ नी आय ते मन ई, ई, अतरीच में रहे रथे। अइस रोय ला, मैं का करों जोड़ी, मैं का करों मालिक, तोर छइयां नोहर हो गे धनी। अउ ते नवा वाले मोटरसाइकिल ले आ, जे ह अभी 16 मॉडल हे, तेला कोन चलही राजा। ओ डहर ओकर देवर आथे वो, ओकर देवर कथे, ते काबर फिकर करथस भौजी, ओ गाड़ी में चलहूं। ओ रोवइया के दिमाग खराब, का बताऊं रे, तुमन अलग, हमन अलग, हमर पइसा के लेन तेला दे देबो। फेर रोइस, मैं का करों जोड़ी, मैं का करों मालिक, तोर छइयां नोहर हो गे धनी। अउ ते नवा वाले टीवी ले हा, दीवाल में चिपकाए वाला, तेला कोन देखही राजा। ओ डहर ओकर देरानी भुसड़ुंग ले निकल गे। ओ कथे, तोला देखे नी भई बताबे दीदी, मैं अपन खोली भीतरा लुहूं या। ओ रोवइया के दिमाग खराब, का बताऊं रे। एक झन गाड़ी म आगे, एक झन टीवी म आगे। रहा तो एक ठन चीज म कोई आथे कि नहीं आए कि फेर रोइस, मैं का करों जोड़ी, मैं का करों मालिक, तोर छइयां नोहर हो गे धनी। अउ तोर 2 लाख रुपया करजा हे, तेला कोन छूटही राजा। नी आय। करजा छूटे कोन हे वो, बिचारी अइसे मुड़ी ढांके, तेल देखो ना अइसे, अइसे देखे, ए कइसे नी आय या कथे। ये घाव ट्राई किया जाता है, ये मुड़ी ढांकइया मन के घला रोवई बड़ा विचित्र हे वो। कोई ल देखबे ना, त बिना मुड़ी ढांके नी रोय। कोई ल देखे हो, हाँ, अइसे करत देखे हो? नहीं, अतिक दूरिहा ढांकिच के रोही। त एकरो में एक ठक किस्सा हे। पूछे, कस दाई हो, तुमन अइसने मुड़ी ल ढांक के काबर रोथो हो? नी जानो रे, अइसे कहे, बताबे त जानबो, बता ना। अई नी जानो यार, त कथे बिहाव होही त जानबे, अइसे कथे। अभी बता, त बताइस। काला बताबे बेटी, सब घर रोए जाए के रथे या, आंसू निकलिस कि नी निकलिस, एकर सेती ये ला अंडरग्राउंड करे रथन, कथे वो। हव, अतिक दूरिहा रोही, अब ते थोरी जानत हस गा, ओकर आंसू निकलत धन, ए नाक ह निकलत तेला। हव, ओकर बाद बखरी डहन जाके सिर, सिर करही, रो कही हव। एक आध कन चाय वाय ल गरम कर देबे बाबू। उही ह रोवइया हे। हाँ, त ये दिखावा करत के, त फेर रोइस हा ना, मैं का करों जोड़ी, मैं का करों मालिक, तोर छइयां नोहर हो गे धनी, अउ तोर 2 लाख रुपया करजा हे, तेला कोन छूटही राजा। हाँ, ओ डहन ले एक झन ओकर छोटे देवर पतरी डिस्पोजल ला धर के आवत रहय, ओ कथे, ओला हमन नी जानन भौजी, ओला तें छूटबे आ। होई तो ये दे, त दिखावा के रोवइया बिकट के, त दिखावा के रोबे त भगवान मिलने वाला नहीं है, अउ सही के रोबे त भगवान मिलही। तब तो किसका भज साहेब बंदगी रामा हो। भज साहेब बंदगी रामा हो, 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 भज साहेब बंदगी। आज मंथरा जेन हे माता कैकेयी ला भड़कावत रथे दा, भड़कावत हे माता कैकेयी ला। अउ माता कैकेयी एक बार कथे घला कि ए मंथरा, ते मोर घर ला फोड़े बर आ, तोर जुबान ला खींच लूं, तोर जुबान ला खींच लूं, ते घर फोड़त हस, घर फोड़ी अस, नहीं। अब ओइसने कथे ना, तब देख, अब इधर पीला बत्ती घला बर गे। नहीं, आरती घला करना हे तेकर सेती। तब आज मंथरा जेन हे माता कैकेयी ला भड़कात रथे, अउ मंथरा के भड़काए से आज माता कैकेयी के द्वारा राम जी ला 14 साल के बनवास हो जाथे। अउ ये केवल एक माध्यम हे, भगवान के ये लीला हे, परमात्मा के लीला हे। काबर भगवान स्वयं कथे माता कैकेयी ला, मैया ते मोला अब्बड़ प्रेम करथस ना दाई? कथे हव। अब्बड़ प्रेम करथस हव, तो मोर लिए तोला कहीं करे लागी त करबे कि नहीं करस? माता कैकेयी कथे, बोल ना बेटा राम, तोर लिए अपन प्राण ला घलो मैं दे दूं रे, अपन प्राण ला घलो मैं हा दे दूं। भगवान कथे, देख मैया, मैं इस संसार के कल्याण के लिए आ हूं, ते मोला अपन से दूरिहा भेजबे, ते मोला 14 साल के बनवास भेजबे, तोला भेजे लागही दाई? माता कैकेयी रो डारथे, कइसे कथस राम? ते अगर चल देबे त हमन कइसे जीबो रे? बिना सुत सूना हे संसार, अगर तिही हन चल देबे त हमन कइसे रबो? भगवान कथे, नहीं मैया, तोला ए काम ल करे चले लागी, तब कहीं जा करके सबके कल्याण होई। माता कैकेयी मान जथे ना, माता कैकेयी मान करके आज राम जी ला 14 साल के बनवास देथे। दाई हो, सबले ज्यादा कोई प्रेम करे तो माँ कैकेयी भगवान राम से प्रेम करे। अउ एकर सेती कथे, माता कौशल्या केवल अयोध्या के राम ला जन्म दे। सुनत रहो, माता कौशल्या केवल अयोध्या के राम ला जन्म दे हे, अउ माता कैकेयी जेन हे राम ला बनवास भेज करके पूरा जगत के राम ला जन्म दे हे, पूरा जगत के राम ला जन्म दे, पूरा जगत के राम ला जन्म दे हे। तो आवा, आज भगवान जेन हे यहाँ से जाथे, बनवास काल काटथे, तो भगवान राम ला श्री राम बनाने वाली केवल माता कैकेयी हे। आज माता कैकेयी ला हर कोई गारी देथे ना, कैकेयी चाहे राम ला बनवास दिस, कैकेयी चाहे राम ला बनवास दिस, लेकिन माता कैकेयी निंदनीय नहीं, माता कैकेयी वंदनीय हे देवता। हाँ, वंदनीय माता कैकेयी हे। आज संसार के कल्याण के लिए भगवान शंकर जहर ला पिए हे, ओकर पूजा होवत हे, अउ संसार के कल्याण के लिए माता कैकेयी अपयस के जहर ला पीस, लेकिन आज ओकर निंदा होवत हे, ओकर निंदा होवत हे। भाव यही आय, मंथरा केवल एक माध्यम बने हे, अउ माध्यम बन के आज अब ए मंथरा जेकर जीवन में लोभ हे ना, लालच हे, ये मंथरा आय, अउ इही मंथरा से हम सब ला बच के रहना चाहिए। अउ ये मंथरा जब जीवन में आथे, वास्तव में घर, गांव अउ समाज सब ह बर्बाद हो जाथे। एकर सेती अइसने मंथरा से हमला बच के रहना चाहिए। आवा, आरती कर दे। भजन गाओ, ओकर बाद आरती। ले चल। हेलो, आप भजन कर लीजिएगा दीदी। और भजन के साथ चलते हुए सभी आयोजक समिति के सदस्यगण से निवेदन है, आप मन आरती के पूर्णतः तैयारी कर लो। एक भजन चलते हुए आप तैयारी कर लीजिएगा। तत्पश्चात ओ लाली के चुनरी दाई, लाली हे बिंदिया मोर माई के। लाली के लुगरा, ओ लाली के बिंदिया दाई, लाली हे चुनरी मोर माई के। नाचे अंजनी के लाला, शंकर दुलारा, मुछी डोलाई के। नाचे अंजनी के लाला, शंकर दुलारा, मुछी डोलाई के। लाली के लुगरा, लाली के चुनरी दाई, लाली हे बिंदिया मोर माई के। लाली के लुगरा, लाली के चुनरी दाई, लाली हे बिंदिया मोर माई के। लाली के लुगरा, लाली के चुनरी दाई, लाली हे बिंदिया मोर माई के। स्टेज। निर्णायक मन तो बैठे हो, नंबर तो कट जाही तुम्हार। तो चलो, बढ़िया बजाना हे। अउ बाबा मन से घला निवेदन, अउ कहना हे का, ऐसे, ऐसे, एक घाव ऐसे गाना हे। हाँ, चल। हाँ, मस्त, एक नंबर बजात हे दाई। चल। अउ कहना हे का, गंगा के पानी अउ सोन।